मुझे घोट भाइटे के मुझे खानदान के खत्म क्यों हो मुझी धी कार बणियल खणी बकरियो गयो दे जवाब अज को अथई बचाइण वारो अज मां तुझो मौत बण जी तुझे सामो आई है अज तुझे सामो उहा बेवा बीठी थई जंहिंखे रन साल पढ़ायो जंहिंते ज़ुल्म दे जवाब दे सिक्को हेरो भले गोली हलाए गोली प्लीज सिकंदर जो सीनो तो जाके हाजिर आए हाजिर सिकंदर आजो मुकद्दर पार ठाईदो है तो मरण जे लाइ तैयार थी सिक्को अज तुझो मुकद्दर खैरा ठाहींदी सिकंदर आजो मुकद्दर पार ठाईदो है पार ए हवाल सिकंदर मुकद्दर ठही वई वडेरे जो चमचो हिकड़ो इहो पियो थई मरी वियो बाकी रहो आयो सूबेदार सो अचो तो उन जो भी सिर खत्म कयो अम्मा तू घबराए न उनके भी खत्म कंदासीं विशिनी सूबेदार जा कंदो विशिनेड़ी निभागा ओ बा इनी खैरा जालिम सिकुआ के भी मारे छड़ियो बा न कमदार न चो ते यो कूड़ा यो तार हाणे इन खैरा जो बिलो करणो पवंदो इए न थे जो था सुभाणे अची किलेशन खणी बी रहे ओ भोतार बाबन इहो त मां तव्हांखे चई थकी पियो आहियां बाबा त खैरा जो बिलो कयो पर बाबा तव्हां त मुंहिंजी ॻाल्हि मञियो ई कोन था कमदार हाणे मूंखे हाथ करे नाहे वेड़ो खैरा जे पोयां मूंखे हथ धोई पवणो पवंदो न त या खैरा करे मुंहिंजो सिर खणंदी ऐं हिन खां अॻु जो खैरा मुंहिंजो सिर खणे मां उनखे सिपाही हस्ती तां मिटाए छॾींदुसि पुट उन ॾींहं वांगुरु अॼु बि को कलाम ॿुधाए सुरीलो त जे हिन दिल खे करार अची वञे हा मासी ॿुधायां थो हा असां सभु बि ॿुधण चाहियूं था हा बाबा हा त पोइ देर छाजी कर बिस्मिल्लाह अला तोहार चरियो थियो आहे छा बाबा अल्लाह तोहार चइबी आहे उन खे जेको लहर करे ही कलाम पियो ॿुधाए सुरीलो पुटरा ॿुध वेई तुंहिंजो कुर्बे कचहरी भलिया जहिड़ी महल वणई तूं हलिया तुंहिंजो कुर्बे कचहरी भलिया जहिड़ी महल वणई तूं हलिया तो सां मिला थो मां ख़ुश थियां थो तो सां मिला थो मां ख़ुश थियां थो लिंग ठरियो पवां थो तुंहिंजो कुर्बे कचहरी भलिया जहिड़ी महल वणई तूं हलिया तुंहिंजो कुर्बे कचहरी भलिया जहिड़ी महल वणई तूं हलिया
मुरकत वारी मुझी दिलड़ी खणी वई ए साहन जी सुरहान बनी वई मुरकत वारी मुझी दिलड़ी खणी वई तुझो पुरब कचहरी भलिया जड़ी महल वणई तू हलिया तुझो पुरब कचहरी भलिया जड़ी महल वणई तू हलिया पवन था ए दिलड़ी खरे थी नेण नचन था नात जदिया दिस झूम पवन था तुझो पुरब कचहरी भलिया जड़ी महल वणई तू हलिया तुझो पुरब कचहरी भलिया जड़ी महल वणई तू हलिया छाहे तो त छॾियो आ मुंहिंजो मान वधाए ए कंपराणी तालिब मंझि छाहे तो त छॾियो आ मुंहिंजो मान वधाए तुंहिंजो पुरब कचहरी भलिया जड़ी महल वणई तू हलिया तुंहिंजो पुरब कचहरी भलिया जड़ी महल वणई तू हलिया तो सा मिला थो मां खुश थिया थो तो सा मिला थो मां खुश थिया थो मां खुश थिया थो लिगे लिगे ठरियो पवा थो तुझो पुरब कचहरी भलिया जड़ी महल वणई तू हलिया तुझो पुरब कचहरी भलिया जड़ी महल वणई तू हलिया बाबा साईं मुबारक लख लख मुबारक बाबा साईं समझार सदाई बुरियूं ख़बरूं आंदियूं अथई हाणे ख़ुशीअ जी ख़बर जल्दी ॿुधाए बाबा साईं ख़ुशीअ जी ख़बर इहा आहे त जेको इहो खैरा वारो भाउ न हो इहो बाबा चरियो बीहो थो चरियो वधे थो रोडनि ते पना वेड़ींदो ऐं मुकाम जा चकर कढींदो पोइ बाबा साईं जेकॾहिं न मुंहिंजी सलाह ॾी वठो हिनखे घुराए पथे माण्हू विहारियो पोइ ॾिसो न खैरा कीअं न तव्हां भॼंदी थी अचे समझार मसे मसे का कम जी ॻाल्हि कई अथई त पोइ जल्दी कर जांच कर त इहो खैरा वारो चरियो भाउ रहे किथे थो ऐं खंभे हिते खणी अचेसि न पोता इहे कम तूं मूंखे ॾसियो हाणे ई ख़बर लही थो चवां पोतार ऐं पोइ केले खणी था अचूं चङो पोता जल्दी वञ हाणे ख़बरूं पवंदियूं खैरा जूं ऐं मुंहिंजियूं शाहबाज़ ख़ान साथी अटकाए
सूबेदार बिछनी मरण जे लाइ तयार थी वञ। खेरा खेरा खुदा के मन मुखे न मार, मुखे माफ कर, मुखे माफ कर खेरा। सूबेदार तू तो बिछनी या बिछनी पता तो आप परावा खीसा कटियो तो ते कड़ो एतबार। खेरा मां खीसा कतरे या पिना मगर तोसा गदारी न कंदुस। मुखे मुखे माफ कर मां, मां तुझे हथ में नहीं दूं, मां बे पासे ले वंदुम, बस मुखे माफ कर। माफ तोखे माफ कया तो घटताई कही बेले ताई मुझे कढ गोलियों हलाइंदो है। ओहो तो मुझी किस्मत चंगी ही बिछनी जो मुझे वार खे बिताओ ना आयो हो। हाणे तोखे माफ ना ना खैरन खां माफ़ीअ जो तलबगार न थी। अम्मा सोचे छा थी हणेस बस्ट करेस पूरो। मुझो नालो सूबेदार सूबेदार घणो करे त कब्र में वेंदे उते भी वञी मोहलनि जा खीसा थींदे। अचो भोतार से मुबारक बाबा मुबारक हुजन तहां जे दुश्मन भोतार हैदर खान जे कातिल यानी खैरां जे भा मुरादू के दिठियो तो चा बाबा। कमदार काथे आयो मुरादू? ओ बाबा साईं वण जी छां वेठो गुडे सा तो खेदे बाबे जो गोठ तस भोतार के मारे खुश था थियन। हैफ थेड़े कमदार हैफ थई मुरादू को दिसी आए बाकी जुंडन का वठी गेले हेदर खड़ी आस खाई अचे खराब थाओ कमदार लानत ताई जिंदगी ते अचो मसा। वन मुराद जैसे करे मुझे जिगरी भाग के मारे वियो जे भाग के मारे केड़ा खुश होती उन जो भाग सुकून सा वेठो होंदो ना तो मारी दस पर तुझे करे खैरान मरदी हलत दी
शाबाश कान न तू खैरा ते जुल्म करे हां न हेडी ॾिसे हां मुझो जुल्म तोखे नज़र अचे थो ऐं जे तूं पंहिंजी धीअ मुंहिंजे भाउ खे ॾी आहे न तूं ते ज़ुल्म थिए न न तूं धारियल बणिजी आहे ऐं न ई तुंहिंजो मुंहिंजो मुक़ाबिलो थिए आहे मुंहिंजो धारेल थियण मुंहिंजे क़िस्मत में लिखियल हो तूं हाणे मरण जे लाइ तयार थी वञ ज़रूरत अथई न हला गोली हिकु त गोली छा पर पूरा बर्स्ट खाइण लाइ तयार आहियां तोखे ज़रूरत न थी जो शहबाज खान जे सीने खे चीरे सघी अम्मा देर छाजी कई थी दरस पूरो तमा कमदार खे ॾिसां मुखे न मार